शाहिद रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा ऐं असांखे चैनल ते सपोर्ट ज़रूरु कंदा। शुक्रिया। गनीर गत सिखनि चलण जी चाह पई, हंडवा हैरत में पिया लाली कन के लबनि, चमकन चोॾस चंड जीअं वॼड़ियूं वहसनि, लोचन तां लतीफ़ चे पसण लाइ पिरीं, केसर करीबन संभाहे साण खया, मुंद थी मंडल मंडिया के ओहीड़न ओक, छाछड़ थी छनन में मेहियूं चरन मोक, सरियूं थियूं सांघारियूं पोयो पाइन तोक, मेहा छिभड़ फंघियूं जत थियन सभई ठोक, लाही मथां लोक डोलाई जा ॾींहड़ा, मुंद थी मंडल मंडिया ताड़ी के तंवार, हारन हर संभाया सुरहा थिया संगार, उञ मुंहिंजी यार वसण जा वेस कया, मोहब मुंहिंजा सिपरी आणे ई अल्लाह, तोखे सारियो साह अकंडियूं आहियूं करे, आंघम कयो अचन सॼण सावण मींहं जीअं, पासे तन वसन जे सभ जुमांदर सिखिया, ओछण घुरिजे आज को झोपो सही न से, सणाइज सूड़ खे हाल मुंहिंजो ही, अंगण आयो थी त ढोलिया कंहिं ढंग थियां, कांध तुंहिंजे पांदरे संझे सी मरां, कामल कपाहन में पई ठार ठरां, तारे तो तरां जीअं वर विहाणी वारई, कांध तुंहिंजे पांदरी से मरां सभ रात, कामल कपाहन में झप न अचे झात, अचें जे प्रभात त आऊं से न सारियां, कणकन कांध चित कयो झड़न पसो झझन, वर रही वांदन अॾिया पखा सेम पसन, उतर डाहे उन जा ते कंहिंखे कारूं कन, वारस वरी तन अचे शाल ओलो करे, कड़कन कांध चत कयो झड़ पसो झणकन, सुहिणियो रड़ राद जी कलियूं थियूं कंबन, कलियूं कीअं कुछन वेचारियूं वरनरी।